गाडी चाल जा। जर गाडी रोडी झाला पिवा जर। महाराज, दुसरे भजन मळे कोनी? हमज मळे ते। हा। महाराज, जोडेन जोड बेसे, मनक्यान हाई वाटस। भजनी बोलू कर वाटस। अम तम जर केन काई बोलू हेन देन को। हाव नी, काई बोला बिचारे। ओ माई छेज नी हो। तोन पडगी सवे कुट खायर। ओंदून सवे छेनी नी। हा। हा, तमारे माई कोई हे तो कुटेवाळ तो मोकळो छू। हा, कुट खायन गळो एक नंबर छू। महाराज, मार पुटो वळवळ करच खूबच। हा। मारे कत केरो जी हात लगान तो देख पच कळच। हा। का केरो जो? हा। धन्यवाद रे द। वा। मन कोई आबे लोग हात कोन लगायो जो। हा, हा। मन माराई दिने। हा, तरी हम घर जान के कोन छा। हमने आपले दी तीन वेळा मारे कोन काय? ई भजा चोरली तो जना। पण आपण घर जान के कोनी? का केरोज महाराज? हा। मन मार दिने, मग पटकन मर जाऊ, पूरे टांडेवाळा जावस। करन तो कोई मारे नी। काय? धन्यवाद रे दी। हा। शब्द ही शस्त्र आहे, जपुनी वापर करावे। एक शब्देती सीता चली गई, 14 वर वनवास भोगी। वाह। मुंडेती पिसा मांग रे से, काई फोड़े पड़े भाई दुर्मिया मना। हा बरे। दे दो नी, दे दो, दे दो, ओनू दे दो। हा। रुपया मत दो हमें। कमाल करूच मन। भजन कत छूट रो, तम कत बोल रे। ओंदून काई कीच बिचारे उन। ओंदून आयनी नी महाराज, याडी बापेरच भजन बोलता ओंदून। का केरो जो? हा। वाते वाला वात ध्यान आवगी। हा। कीर्तन है, कीर्तन करो। हा बरं। कीर्तन है? कीर्तन करो। हलचल कीर्तन, 3 तास कीर्तन कीधो महाराज, 3 तास। हा। विठ्ठल, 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 विठ्ठल करन तन घाल दिनो। शाबास। 12 वाज गे। 12 वाज गे ना, याडी सरीके घर सोयन चलो। हा। का समज रो कोनी आपल्याला? वा। भजन समज रो कोनी। कोनी। आणि आजेर भजन तो समजेवाळ छेनी। छेनी। ओर पार्टा अलग, मार पार्टा अलग, एक, एक कती भला लायचो तुम्ही एक। हा। ही जनार काय मत मगर वगारा पर करो। हा। रे देन सगा सेण मा काई करे आळू सुबह। हाव नी। हा, सगा सेण रे, तार घरे तार छोरा पोलीस छ। पण तू सवार भट्टी पाडू कर बस, पकडी नी। हाव नी। अधिकार छ काई? हा। छेनी, मन बोलेर अधिकार छ। कुठे जब छ जेताणो मार रही हूँ, तरी तमेन बोलेर अधिकार छी। हा। समधी रे दो, सगा सेण रे तो कोई रे दो, म छू जेताणो। का कीर्तन, कीर्तन करना को? वाह। याडी घर सोयन चलो। चलो, चलो। सोयन बाज नाक दिने। हा, गोदडी नाक दिनी। गोदडी नाक दिने। ओढेन दे दिनी। ओढेन दे दिने। हा, पण महाराज मांगो। आई। हा। उश्याला काय हाय का म्हणे? वाह। आवर बोडी नाम रे उश्या। कोण काय मालम? कोण काय मालम? हा। बोडी नाम रे उश्या। ऊ मांगरो सराण्या। हा। कोरी कोरे उश्यान काई कच? सराण्या। उश्या कच। उश्या कच। आपल्याम सराण्या कच। आपल्याम सराण्या कच। हा। ऊ केरो, आई। उश्याला काय हाय का? डोकरी कच। बेटा। बेटा, उश्याला लग्नाला 7-8 वर्ष झाले म्हणे, अजून काहीच नाही म्हणे। हा। आता जग जमरो चापळो, हा? हा, हा। खरंच संत गेला गे। काय? गाडी चाला जा। अरे गाडी रोडी झाला भिवा जा। गाडी चाला जा, गाडी रोडी झाला भिवा जा। ए, हे गाडी ना। आओ। भळाय बाब याडी। बोल भाई। मन पावणेरी मानवेल जोडी। आहा। ए, आहा, आहा। बोल, बोल आता। मग कोनी। हा। मन आवच कोण बोलू छु। वाह। खरं बात। जे मोदीन वात कोनी कळी, वात मन कळी। बापरे। हा। हा महाराज, खोटो कोनी कर, सोगन खान केरू छु। हा? अब ई वात गलत छ काई सोगन खान? हा। जे मोदीन वात कोनी कळी, वात मन कळी। हा। जे मन कळी, मोदीन कोनी कळी। काई कोनी कळी, केन तो वता। काळो धोळ सारा। हा। कळच काई तमेन? निकळ रो कोनी हमेन गोळ। के जाऊ काई तमेन? हा, के जो नी। हा। पण यूट्यूब चाल रो जांग। पण तम कोई फोन लगान कोनी मोदीन? हा। हा, मोदीन से कळो। हा। मोदीन टांटी नंदार कोनी कळो। खर वात। हा। ऊ वात मन कळी। हा। मग काई केरू छु, जे मन वात कळू मोदीन कळी नी। वा, वा। हा। कारण सेवा भाया केला, जाण जो। जाण जो। जाण जो। हा, पच पचाण जो। हम जाण रे कोनी। हम जाण रे कोनी। पचाण रे कोनी। भजन। या आवगो। हा, बाबाला केरे ते डोकरान येचो करन। येस तो असं वारे, वर खाली घाल दो अंदर। हा। नाना हो, तार नंबर लागो। तो लेन आयच आज। आटाय नी कच ना। के ना? फी सोड गे कच। मन तीन चार दाब असेच भड रे साहेब। इमानदारी, काले भजन रू, जेन कळे नी, उ डोकर हानू बेटो रो। अन वनज हुंड्यांग बेटो, वनज केरो। नाना। नाना, बराबरच काई। वर हुई छी, छी, छी। हानू देख रो। हा। चले गए। हा। का हा? डोकरी डोकराई नकराळे गेच मारा डोकरी डोकराई। तम क्यों का गणेश महाराज हानू के डोकरी डोकरा। हा। येंदुन बाजे सोये तो मरे टाइम में बेतो कस कतरा गण कर जिये। आपण ठेर का नी मरे भारी गण कर। हा, हा। ये बाजे भानू पड रे। वा। अन वन बेटान केत बा। हा। दसे दूध लाईच पिलं नी। हा, हा। ए बा, दसे पिलं नी। उकू करियो। वहानू देख करियो। हा। बा। बा। हा। पेढा लाईच खालं नी। पेढा लाईच दसे खालं नी। हा, हा। बा। अंगूर लाईच खालं रे। हा, हा। बा। दसे दारू लाईच होतं नी। हा, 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 हा। नकर काऊन दोन? बा। दाळीती बाटी खाल्लं नी। हा। बा, नंगळ लाईचू। हा। वा। बोलो आता। हा। संत के लागे मग कोणी? वा। संत कसा? माया नदी खिलाय। खिलार मादी खिलार, बिलार बावेली जेलारा। हे माया नदी खिलार, खिलार मादी खिलार, बिलार बावेली जेलारा। मार विरोधी हुबरो को काही। हा? का 1 मिनिट का थांबू आपण? माया नदी खिलाय। खिलान मादी पिला रे, पिलान बणा मेली चेलारा। माया नदी खिलाय। खिलान मादी पिला रे, पिलान बणा मेली चेलारा। अरे माणूस बनना मुश्किल है तो साथ कहाँ से होए? हाँ। दूध में धोए कोयला तो उजला कहाँ से होए? वाह, वाह। अरे परमान देखो परमान। हाँ। अन तमने एक बात के तू कने ध्यान मत रे। महाराज पेलो पिरियड याडी बापे पजरच ध्यान मत रे नाय। हा। हा। सेवा करो, मत करो, का म्हणून अधिकार छ। हा, दुसरा अधिकार जर न बोले तो तमच केतो महाराज, ई घणो महाराज नालायक छ करन ताणी। वा। हा, का केरो जो? का? देख लो गणेश महाराज, देख लो। हा नी। देखत रे बापू। देख लो। देख लो। ए, चायनी पिसा खिसा। हा। देख लो महाराज। वा। हा। धापन देखलो नी? धापन देखलो याडियो, धापन देखलो। हा, आस मूर्ती मळेन तमेन डबल। हा, मूर्ती मस्तच महाराज। लांब लचक छ। आड जाड मूर्ती छ। आस मूर्ती तमेन डबल मळेनी। अन हमेनी मळेनी। भगवान घडाई वसोच खास तो। घडाईच वसो। हा, एक तो लांबोई कोनी किदो। लांबोई कोनी किदो महाराज। एक तो आकुडोई कोनी किदो जास्त। कोनी किदो। मध्यम साईज रे काढो। राईट। जू वराडी पेटे माईती हेपडो जूज रेगो। अरे हवनी? जू रेगो, जूज रेगो महाराज तू। काय केरो तू? हा। भगवान खेळ्याच। खेळ्या खूप। तम केता बा गणेश महाराज कहानू छ। महाराज, कमीत कमी, कमीत कमी 40 कन कन चलो तरी वसोच पडो छु। वा। खोटो कोनी केरो। हावनी? कोई कच काही 40। का? आपकाण उजी मन देखे ना आए थे, आपकाण उजी मन देखे ना आए थे। आजी? हा, आजी देखे ना आए थे। वा। तू कोनी केदनो? कोनी केदिनो। हा। कामी छे मग। हा। बेस, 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 काई नी, बेस, काई दिया तो दे ना, काई नी। लाईची? भला नी बस उठनी। 10 रुपया तू ले लो, जो फूट ला। हा। करन संत के लागे। काय? हैं? हा, हा। काम, क्रोध, मद, मत्सर। हा, हा। हा, हा। दंभ, अहंकार। बोल, बोल। मातानी मिया छेडी करे। बोल, बोल, बोल। आहा। आहा, आहा, आहा। मारी बळेला। बिला मारी बिला, बिला बळा भेली खेला। ए माला दी खिलो, खिला मारी बिला, बिला बळा भेली खेला। महाराज केरो दावा शिक्षणेर विषय, शिक्षणेर विषय। महाराज खोटो कोनी केरो, तम के महाराज का अनु बोलच करन ताणी, तम शिक्षण शिक मेलोच काई? शिकम छेनी, कोई लाग मेलोच काई आता? लाग मेलोच काई? हा। हा, तमारे कोनी। हमारे एवढी खर बात कूं महाराज, जे शिक्षण शिकेच नी, वो याडी बापेर मटीप कनाई कोनी आयच। आहा। खोटो कोनी केरो। वाह। मुंबई, पुणे, हा। टाइमे फोन लगाव, महाराज। तारी याडी मरगी साहेब। हा। तिसऱ्या दने पाई करो छ। तिसऱ्या दने पाई करो, तिसऱ्या दने। काई करेर छ वो बेटान? वाह, वाह। काई करेर छ? काई? टाइमे छेनी, वो बेटान काई करेर छ? हा बोले। बस काई शिक्षण, काई फायदा रो? काई छेनी। काई फायदा रो? आहा। याडी बापेर फायदो छेनी। स्वतः स्वार्थी केदार समझा, स्वतः स्वार्थी। पण काई करेर छोर? काई? काई करेर छेनी। आहा। याडी छपचारू ध्यान रखाडो रो, छपचार शाळा शिकरेच का काई करेच, ई लक्ष रखाडो पेलो। वाह। आपण लक्ष छेनी आपण। आहा। याडी बाप तमारा आता काई मेहनत करन, काई शाळा शिकावचा, वोन मला। वाह। तम वंदूर मटी पावनी, आणि वंदून तसे आणताणी जो कोनी, जे शिक्षणेवाळा, याडी बाप शिक्षणेवाळा, वर आश्रम, आश्रम माय। जेर वावरेवाळा छे, जे मेहनती किसान छे, वर याडी बाप हुंडियांग, हुंडियांग। हाव। हा, हुंडियांग छे। हाव। काई शिक्षण बात केचो। हा। का घडी मेलीच बात, हमारा घडीच। वाह, वाह। कंटाळी संत के लागे। काम, क्रोध, मद, मत्सर। हा, बोला। अहंकार। आहा। मातानी बिया छेडी करे। बोल, बोल, बोल। आहा। एक। आहा। आहा। मारी बळेला गिला, मारी गिला रे, गिला रे, बळा भेली गेला रे। हा। ए मारू बी गिला, गिला, मारी बिला रे, बिला रे, बळा भेली गेला रे। हा। तुझे हे तुझ्यापाशी परी जागा चुकलासी, देव पालखीच्यात, देव पालखीच्यात, तैसा देह तुझ्या देहात। महाराज ईमानदारी भजन करता आडू तारा आता। बात कत फसरी छे? बेसो कोनी। आज तमन काई जर केते ने महाराज, हानू काय करे? आहा। पूरे तमन देख, जर बलाय तो यूट्यूब देखन बलाय छो। हा। हानू कोनी बलाय महाराज। आहा। तमारा मार वळख काई छे? यूट्यूब देखन वाती दी छे। शाबास। का हाय? ए बिरो, कार्य करगे हो संत। करगे, संत करगे। कार्य करगे। करगे। महाराज केला काहीतरी शिकान जाऊ कच, हमारा काहीतरी ज्ञान दो कच। वा, वा। पण कळरोच के ना? हा? कळरो कोनी। आहा। हम घाल दिने। पिळे पानेमच घाल दिने। वा, वा। झाडे पर पिळो पान पडीन का हारो पान पडच? पिळोच पडच नी? हा। का हारो पडच? पिळो, पिळो। पिळोच पडच, हा? काई छेनी? कोई कोळ्या खरारे छे, खराब करो बाप, कोई वाया करारे छे। वाया कराम फायदो छेनी, वाया कराम फायदो छेनी। छेनी। मन वाटत तमार वाया एगोच काई? हे, इदो कोण छे? हा, के दिनो बातच। आहा। केरी वाया कोनी इदोच? हा? इदोच कोण छे? एकीर बी? एकीर कोनी इदोच वाया। से कुंवारे छे? टोटल कुंवारे तो तणु। कमाल बाप तार। वो बेटी तो कोण केरी छो? ओडरू जळबो केवलो केरो छ? वंदुरी वाया कोनी इदोच। वही कुंवारी छ? हे, तोन धणी चक टांडरी छ। क्या ना? तो ना? पण धणी चक तांडरी छ? हा? मन धणी कशान री? अरे मन तांडरी री नी महाराज। क्या ना? मन? कतरी टांडरी छ? अरे तारी। एकच तांडरी छ। एकच। कतरी? एक तांडरी। एकच छ? हा। एकच छ काई? अबे जी, एक काय काय दिदी थोडाई रेवाळी छ। म्हणजे तोन धणी छेनी? हा। अरे धणी कशा राहायचं रे? काई? काय बोला? काय कोणी? हा, दुसरे गामेर दिकारो छ, वो दिकारो छ। हा। पण तोन धणी छेनी, धणी करो। से। टोटल। से धणी कराचा हम। हा। हा। हम तार वात सांभळन से धणी कराचा। हमार छ जोगण दबा दाचा। अरे तू केर रोची नी रे? धणी करो करन से। जतळ मारा धणी करानी। हा। वतळ जोग जमेनी। हा। दुसर विषय। वा। टांडरी मार खाणो मनक्या, टांडरी मार खाणो। तारो सत्यानाश जाव तारो तो। तू काई सदारे नाहीची, जग बिगडा नाहीची? हा? विषय छ महाराज। हा। हा। जतळ टांडरी मार खावनी, वतळ तमेन ज्ञान कळेनी। हा। पण खारो छ कुण? कुण? खारो कोनी। आहा। करतानी संत के लागे। काई? हा, जना पेलोच मुद्दो म मांड दिनो तो। पण के काई कोई? आहा। जारे कोनी। हा। वो खादे मार। खादे। वो खादे। खानताणी चले गे। वा। खानताणी चले गे। हा, महाराज, मुकाबला विषय पण ही तो वात एरी छ, काई करे पछ। पण छेनी नी लारती धडक मारे वाळो। हा, हा, हा। वळतो अर्थ? म्हणजे कु काई? हा। हा, तमेन केन जाऊ छु, तम टेन्शन मत लो, महाराज कहानू का जमन विचारो। हा। हा। हा, बराबर छ, वात खर छ। काई? हा, हा। बराबर, टांडरी मार खावा करन। का के लागो? जताणू भक्ती करो नी महाराज, भक्ती करो नी, वताणू जमेनी। सेवाभाया भक्ती लार कोनी लागो? भक्ती वर लागी। लागी। आपण भक्ती लार लागरे छा। आपण भक्ती लार लागरे छा। भक्ती म्हणजे एक बाई। हा। आपले कडे म्हणजे एक टांडरी, वर मार खाते जा। तू काई घरेर केरो छु काई? घरे खाऊ कर, तू आपत लेऊ कर, मन काई लेवण देवण छ? आहा। हैं? हा। घरे मा दोई जणी रे। अरे भाई लाखी दी जाओ घरे रे। घरे मा दोई जणी रे। सगे भाई लाखी दी जाओ घरे रे। सगे भाई लाखी दी जाओ घरे रे। घरे मा दोई जणी रे, सगे भाई लाखी दी जाओ घरे रे। घरे मा दोई जणी रे। सगे भाई लाखी दी जाऊ जणी रे। घरे मा दोई जणी रे। सगे भाई लाखी दी जाऊ जणी रे। काई? हा। काई? घरेम दोई जणी रे। हा। सगे भाईन किदी धणी रे। पण सगो भाई म्हणजे काई? काई रे? बराबर छ। हा। विचारन लेते जाओ। हा। फायदो छ तमारो, म कोनी केरो। हाव नी। हाय? वो धुनाई धीरे का छोरी आय। बापेन धणी करू केरी। आहा। वा। सुधार आहे तू। बापाला नवरा करायचं म्हणते, त्याचा भजन आहे का कुठं तुझ्या शास्त्रामध्ये? नाही ना? मग ते बुवा तर म्हणाला बापाला धणी करायचं म्हणून. तारोच खरोच महाराज. म्हणजे का? भाईनी धणी करा दिनो. हा. बापेनी धणी करा दिनो. हा. अब रेगो ह्याचो कोणी एखादी मुसोबा फसोबान करा आता धणी. म्हणजे तार मनेर समाधानी ये जावस. हा. केर समाधानी? मनेर समाधानी ये जावस तमार. मनेर समाधानी कोनी केरो. हा, हा. न पुराव देतोय संतेर. वा. पछ मन के दे रे बा महाराज तार खोटो छ। छ। हा। वो तो काई धणी रा। सगे भाई ना गिरी जाओ धणी रा। हा। घरे मा दोई धणी रा, सगे भाई ना गिरी जाओ धणी रा। ए, ओ धुनाई दे का दोरी आय। ए आओ। बापेन धणी करू केरी। बोल, बोल। हीच काई धणी रा। अरे भाई ना किती जाओ धणी रा। हा। घरे मा दोई धणी रा। सगे भाई ना किती जाओ धणी रा। हा, महाराज भंगारे वाळेन को तो बुडे द्या, बुडे, बुडे करन आणि वन समाधान केले तम। वा, वा। बुडे घ्या, बुडे। हा। म्हातारे घ्या, जवान घ्या, सगळे घ्या कसं। वा। याचेर वात तम जको सांभळ जाव छो, तम को तो उजी बा महाराज काई बोलो छो कसं तम। आहा। सदर गे? हा? मग तम डोकरा डोकरा ना एवढी शिकायना तो याचो करन ताणी। हाव नी। हैं? रेगोचच काय आबा? रेगेचो कोण डोकरी डोकरा उंदूर गाडी घालजो परबाती। न घाले इंदून जाई दुनी म। शे तम फक्त आता जमा करो परबाती। हा। ते पोसच काई ते कुची बेठे भारी सतारे। हा। सोपाच काई भजन। 13 कोटी पाप कट जाव। भजन कर एक घडी रे मारो राम। काय केरो जाणू? दोघे बहिणी सवत्या झाल्या, घर भावाच्या निघाल्या. दोघे बहिणी तिसरी लेक, तिघी मिळून भरता रेक. तिच्या पोटी कन्या झाली, ते देशावर गेली. तुझी मारी याडी बोली की, काई बोली? काळो वावर छ। शेजारी ओझर छ। ए ओरे नाही रे मारो सुदो ए। उडारा वीरा जमुनो धोरा। तुझे गो तुरा मोकला रे। उठा रे वीरा। जमुनो धोरा। ए मुडी गो तुरा मोकला रे। हो, हो, हो। काळो वावर छ। खेचडीरो झाड छ। ओरे हेटे। वीरा सुतो या। उठ रे वीरा। हात मुंडो धोला। मुठिया को चुरमो। खाला रे वीर। काळोच वावर समजरो। हा। काळो वावर म्हणजे काई? हा। खेचडीर झाड म्हणजे काई? हा। ईरा म्हणजे काई? ईरा म्हणजे काई? आ चुरमो म्हणजे काई? चुरमोच म्हणजे काई? हा। भजन माई, वन कसं भजन मारा। वा, वा। हा, हा। काई भजन काई कती वच काई? हा। उजोरे घाल रे उजियो राय। आ, देश बजायोर विचारा। बोल, बोल। आहा। इतकाई धणी रा। घरे मा दोई धणी रा, जागे बाई राखी दी जाओ रा रे रा। आहा। करन चालू हिशोब काई कोडरोज गई तू? करन संत के लागे। हा। उजोरे घाल रे उजियारे। आहा। देशे बजायोर विचारे। हा। उजी मारे अडिया मा एक बात बोलगी छ, ध्याने बात रही दो। काई? बोल घालगीच नाही। हा। कत? कत? वायाम फेरा फरता। हा। पागड्यान मा खिचरोच ना मन केरियो। वा। दवा दवा ओ नवरीचे माय बाप, दवा दवा ओ नवरीचे माय बाप। दवा दवा ओ नवरीचे माय बाप, दवा। ए दवा ओ नवरीचे माय बाप। हो, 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 हो। धावा धावा हो। ओ नवरीचे माय बाप, धावा धावा हो नवरीचे माय बाप। याडी बराबर छ नी? हा। बराबर छ नी? बोली तो। तमेन वत छोड दे रे नी? हा, हा, हा। का कोण छोडी तम? हा, आंग लेगी नी आजी। आंग लेगी। साहेब, वत छोड दे रे नी? हा, हा। छोडी कोनी? हा। का? आंग बढाई। आंग बढा रो मालम छ। हा। काय धाऊ जाती होती ध्यान नेली, काय धाऊ जाती होती ध्यान नेली। काय धाऊ जाती होती ध्यान नेली, काय धाऊ जाती होती ध्यान नेली। गोबरा, कैलास गोबरा चव्हाण, ए डोकरी याडीरो बेटा, नानक्या बेटा वर्षा मोती। 51 रुपया। मग चिल्लर कराय दिन 101, हा, म्हणजे चिल्लर दो एकच आपण देनो, 100 दे दे। हा। वर्षा मोती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। जानू गोपाल राठोड, वर्षा मोती 21 रुपया। ये गो, ये 20 झाले जवळपास। हा, वर साथोसाथ हमारो आत्माराम राठोड, वर्षा मोती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा। खरं संत के लागे। वा। धावा धावा हो। नवरीचे मायबाप। काय धाऊ हो। ज्याची होती त्यानं नेली। तमार काई लेगो? काई कोण लेगी? जर्मन ग्या? हा, उझल लेगो। काई लेगो तमारो? आहा, हा। काई छेनी नी? हा। कळरोच के ना? हा। कळरोच के ना? के ना? कळरो कोनी करन संत के लागे। काई? वीरू? हा। कोतरातीच कोनी, छोरा शाळाम जावा। छोरा? छोरा शाळाम जाव। हा। का समजरो कोनी, आपणे कन कतरा छ, तमारन कतरा छ, तमेन केन चल जाव। वा। हम कसे छा महाराज, तम कसे छो। हा। भजने को। वेगो। भजने को आत्मानी कळगो न तमे वळख लिदे हमेन। हा। येंदूर कन कतराक छ आणि एक कसेक छ। आप तम फक्त अतराच कर रे छो। अब येंदूर तसे मजा लेला आणि छोड दान वाट लगा काई कामी। छेनी। म वळख लिदो पेलेच पिरियड का वागडा बोलो। वन काई कीस तू? वन कोनी केरो। हा? केरो जो। वागडा बोलो। पब्लिक खप बेसार दिन होत। हा। मग केरो मार लार लोका धाशा एवढी। मन ओवडी केरे। हा। महाराज। ओ महाराज कतेर रखे लागो। तमेन बलाय कोनी, फक्त ओर नाम का केला? वन धुंडरे सगळा। महाराज, मग इमानदार ताना नाम कोनी लिदो? छोरा शाळाम जाव। जाव। एसटी ती आणो जाणो। हा। एसटी ती? आणो जाणो। आणो जाणो। हा। एक दन एसटी माई डाटी। वेगी। अन वो डोकरा बापू सरीको जान। छोरा वटाय रुमालन खिडकी माई। सीटे फेक दिनो। अन वपर? वो डोकरा सरीक बेसगो जान। ये छोरान केर। हा। बेटा, आजोबा। तू ही बस। हा, मी बसतो। ए आजोबा। हा, उठा म्हणे। उठा, उठा, उठा। डोकरा केला का? सीट मध्ये आहे म्हणे। वा। कशानं? रुमाल ठेवली म्हणे। रुमाल ठेवली म्हणे। हा। अब डोकरा मानोच कोनी, डोकरा कशान छोरा मानायचं? आहा। रिदो रिदो डोकरा हुशार, डोकरा के दिनो। वा। साहेब। हा। कंडक्टर केला, साहेब। हा। रुमाल ठेवल्यावर म्हणे सीट त्यांची झाली का? हा। अभी घेतला के दिनो। हो कर। साहेब। असो कंडक्टर। एर सरीको। हो म्हणे। वा। रुमाल ठेवली त्याची सीट म्हणे। डोकरा रे धोती वाळो। सोडू का म्हणे धोतर एसटीला येडा मारते म्हणे, एसटी मई होईल का म्हणे। आपल्याकडनं आवडी कावडी आणि आपण आवडी जर धोती वाळ भेटे चला तर मस्त रेणू लागत रे। ओ माई भलाईच। सासू सासरे ना मोत कोनी आई, टाळी बाई घर माई बोट बडा जाया। सासू सासरे ना मोत कोनी आई, टाळी बाई घर माई बोट बडाई। सासू सासरे ना मोत कोनी आई, टाळी बाई घर माई बोट बडाई। सासू सासरे ना मोत कोनी आई, टाळी बाई घर माई बोट बडाई। सासू सासरे ना मोत कोनी आई, टाळी बाई घरे माई बूट पडाई। सासू सासरे ना मोत कोनी आई, टाळी बाई घरे माई बूट पडाई। श्रीचंद जाधव, पारखेडा तांडा, एका कासामध्ये 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। काय केरो छो? हा। बोडी केरीच ससरे। हा। जटाळीन केरीच। आहा। काय केरीच? काय? बाई। हा। ससुरोई मर जाणू। हा, सासूई मर जाणू। मारेच काय? हा। मरच काय? हा। का माररी छू? हा? का माररी छू? का? हा, मालम छे तमेन, फक्त मन मालम छू। का? हा। ही घटना मनच घडीच। हा, दुसऱ्या केरी कोनी घडी। तमेन घडी कोनी छ? हा। म्हणजे ही वात मार घरे माई छ। हा। सुब्या, मस्त रेवणा कच। का? तन मालम छे? My name is Ganesh महाराज कचो कोण मन। काही काही हरगे नी। हा। आप तम खाईचो। हा, मोती कदर के कोनी। महाराज, खोटो कोनी, मन भगवान ऊपर कोनी लेरो। कशेन लिए? अवगुण्याच ओतरा छीन तू। तो लियच कशेन उच? मन भगवान ऊपर कोनी लेरो। हा। तू हेटर रगस का? हमेन उच सताईच कस, तू हेटर रगस। वा। आय दानी कसा? हा, हा। सासरो मारो। हा, हा, हा। हा, हा, हा। बोला। हा, गाळो घरा बाय। हा, हा, हा। जत जाऊ होता फरलार लाराय। हा, हा, हा। ए, हा। सासू सासरे ना मोत कोनी आई, जटाळी बाई घरे माई बूट पडोई। वो लोक काई केरे ते मालूम छ काई? चांदा आवडाई चालेन केला, आता तारा आवडाई चालेन केला। बारक्यासो चालच केला आवडी। अब तम आवगे ता चालत। म आवगो बारक्या। आमन छोराच कर छोड दस, तमे दईन छोडच काई लांबेल छो। हा। मन छोड दे रे, मन केला ग्या बात। महाराज, फक्त तोन छोडाच केला, येन दोईन। एक काम करो, खोटो कोनी केरो, तमार फायदेर बात कित नायक। तीन पोता तयार कर, तीन पोता मा घालून वावडीम फेक दो, जे तरके ऊ निकळ जाय। वसई जागे पायनी। सासू महाराज। आहा, आहा, आहा। गाळा करा बाई। ए वा, वा, वा। बोल, बोल, बोल। भजना भजन केला दोघे बहिणी सता झाल्या, गर्भावासी निघाल्या, दोघे बहिणी तिसरी लगत तिघी मिळून भरता रे, तिच्या पोटी कन्या झाली, ते देशावर गेली। इडा, पिंगळा, सुषुम्ना, चलो आगे। आहा। मन भजन कच महाराज, म बोलू एकडी, तू बोलो एकडी, तू बोलो एकडी, भजन येईनी। आहा। हे लोक काई केला गे ते मन? मन आज शिकेला महाराज, आप तार तो नच केला, काई छे केला। मार मनच, मार म बजेट इथे चाले वाळो छो। बोलो। वो महाराज। हा, करण संत केला गे। हा। तिच्या पोटी कन्या झाली, ते देशावर गेली, ऊ काई महत्वाचं? हा। महाराज, जेर जेर अवतार, जेर जेर हातेम छ। कृष्ण भगवानेर हातेम वासळी। हा। रामेर हातेम धनुष्य। हा। शंकरेर हातेम डमरू, त्रिशूळ। हा। कृष्णेर हातेम वासळी का छ? हा। असे झोक जमा मेले चलो। वा। म कोनी केरो, संत केरेच। हा। जेर जेर आधारे चालू लागच, मार आधार मन जमच, तार आधार तोन जमच, मार वात तोन जमेनी, तार वात जमेनी। का हा? मन जमेनी तार वात। का जमेनी? धन्यवाद रे। तू सात आठ बाटी खायची जरी। म दीच खाऊ छू। ये पर शरीर संपत्ती पात्रच। हा, हा। धन्यवाद रे द। ऊच कोनी। हा। नारद महाराज। हा, हा, हा। वा भाई, वा, वा। मोठी मोठी वात कराय। बोल, बोल, बोला। सासू सासरेना बोल। बोली आई रे भाई, मारे भाई, बोल, बोल। सासू सासरेना बोल, बोली आई रे भाई, घरे भाई, बूट बाळोइया। ए नारद महाराज। बोल, बोल। मोठी मोठी वात कराय। सासू सासरेना मोज गोरी आई। नणद मार घण खराब। हा। नणद मार घण खराब। घण खराब। जत वत देखू मोठी वात ऊ कर। हा। मोठी मोठी वात करेवाळ नणद। हा। आपल्या कनच रे। हा। पण कळरोच केन। हा। जतरा कळाईस ओतरा फायदो छ। वा, वा। जतरा कळाईस ओतरा फायदो छ। का? हम तो काई बकन जाया समान। वा, वा। महाराज, हमेन मजाक करता, हमेन मनोरंजन करता हव, सेवा दे जाव। पण काहीतरी, काहीतरी वात तमेन कळेन जाणो बा गणेश महाराज आये तो आणि दी वात केगो। पेल मुद्दो तो तन तो मालूम छ। का हा? तम मोती हुशार छो, हा, तमेन काई केर काम छे। आहा। तमेन काई केर? काम छेनी। काम छेनी। काम छेनी करन संत के लागे। काई? तोन तो मालूम म काई कूछू। महाराज, मार पेलो मुद्दो रच, म आजच फक्त आचे भजन बोलू ना आचे। नगर मार आचे भजन कनाई आईनी, तम कनाई देखो, तम खोटो कोनी केरो। मने फक्त अतराच उच्च बाटा फेक दूचू, हेटी दी मातो मांड दूचू। वा। पाच वात कस आवगी, मोपर पाळी कस आवगी। मन मार लारेर घेतला मळगे। वो तो वात येगी। हा। तमेन कोनी केरो, तमेन लाग जाय। हा, मार म केरो छू, मार लारेर केरो छू। तमेन कोनी केरो, तू अतरा टक टक मत देख। हा, जिल करीन केरो छु। जिल करीन केरो, तमेन कोनी को। हा? हा। अन म केनी आज मन केरी दुखाय वाळो छेनी। का तम केला, प्रेमी ढूंढत फिरूं प्रेमी मिले ना कोय। हा। प्रेमी प्रेम से मिले। विष अमृत होय। विष अमृत होत रे। हा। काय केरो छूं, आपण पत्तर फेर रो मा। पत्तर फेर रो महाराज। अतरा का कडवे जाय। पत्तर फेर रो, आसो रोजदार लगा मेलो। येर सरीको। सुभाष महाराज सरीको। आ फेरता, फेरता, फेरता। हा, फेरता, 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 फेरता महाराज। टाइम है वो। हा, टाइम सारको, टाइम है कोई? हा, चालच। वीणा वाळी माओ। आगे बडारी दारुडी मारे आजो ए, ओ। ए बजारारी माओ। आओ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा, जय नायक साहेब, जय नायक। गणेश महाराज एकदम सुंदर भजन बोलो। करताणी भारत देवसिंग चव्हाण, एंदुरी सामू तो 100।